संतान की। सच्चिदानंद की। कोनी काई? आज विवाह सोहळाचा सवारे आणि आज बंद कार्यक्रम काढे घेऊ। कोनी काई, हमारे राजू भाऊरी पोरी चिरंजीवी आरतीबाई आणि चिरंजीव कडूबाम शिरसाळा तांडारो नवरदेव। जेनुर दोईर विवाह सोहळाचा करताणी ई भजनेर कार्यक्रम रखाडे गयो। ये कार्यक्रम करताना हमारे कुराळा तांडारे प्रकाश महाराज आणि वाडी तांडेरे हमारे विठ्ठल महाराज आणि कुमारी तांडेरे हमारे मधुकर महाराज आणि पिंजर खेडेरे हमारे हरिभक्त महाराज लीलाबाई आणि हम जंगला तांडार संतोष महाराज, सेर सहभाग वेगो। सेर हस्तक मस्तक मेलतानी हम भजन सुरुवात कराचा। बोलता बोलता शब्द जर वेजाय, तो हमें तमारो बालक करतानी माफ कर दीजो। हम आता अशा बालक ताणी भजन सुरुवात कराचा करतानी केवढं छ। प्रथम जमरू सारजा। ए दूजा गौरी गणेश। तिजा जमरू मात पिता दो। चौथा गुरुदेव। कोनी काई? गुरुदेवेन वंदन करतानी भजन सुरुवात करेल छ। अरे, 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 सेवालाल, अरे, सेवालाल, कहा बलाणू छो ना? गोर समाजेर ताज छौ। वा, वा। काई छ? गोर समाजेर अभिमान छौ। सात समुद्रेर पर मलाड छेनी। आणि सेवा भाया शिवाय आपणे मातो टेकेन जागा छेनी। करतानी वन हाक मारे, ये वाजा गाजारो अधिकार वोरो छ। आणि आपणेन जी वजान देगो छ करतानी वन हाक मारणू छ। अरे, अरे, अरे। हाव। ओ मोतीवाळे। हा। ओ पौरावाळे जतरा गुण गाया ओतरा कमी छ। कमी छ, कमी छ। आखी रात गुजर जाय तो कम पडेवाळो छेनी। छेनी। करतानी दी शब्देर वंदन किदे। हाव। अब दी शब्देर माई वो गणराजान। हा। वंदन करू तो कहा। हा। कि वो कार्याम। हाव। कीर्तने माई। शाबास। सनेम। हा। सुतेर माई वर्णन करत छ, पोथीम पुराणेम गुणगान करत छ। वा, वा। करतानी ये भजनेर माई दी शब्द मलायर छ। हा। गण गण गणात गण गण गणात मोठे गजानन। गण गण गणात मोठे। कहा? कोनी काई? हाव। दी शब्द गणेन म्हणा। म्हणा, म्हणा। आणि आज आनंदेर दन छ। हाव नी। आनंद सोहळा छ आज। शाबास। कहा? हा। एक बापेन आनंद छ की मार बेटीरो विवाह सोहळा छ। हा। आज मार घरेमेती लक्ष्मी चली जाय। शाबास। आणि आनंद सोहळा फक्त मानवेर जन्मेम छ। हा। चार खाणीर माई। शाबास। लख 84 जीवनेर माई फक्त ये चार खाणी माई आपण ही एक सोहळा आणि देरो। वा। आणि सोहळा मनक्यारोज वच। आणि। करतानी संत के लागे, ही जन्म असो आनंदेर मळो वच, येर काहीतरी लाभ हेच आहे। करतानी संत के लागे, ही जन्म मळनी हो। मनक्यार जीवन घणी हाय तो बात है। बड़े भाग्यती मळ जाव छ की लाखों में नहीं करोड़ों में होय, अरबा खरबा में एक नहीं तो दो। बड़े कष्टती लोक सच के देव छ। एखादी मनक्या जर दारू पीतो रे, वोन जर के दिने, बाबा रे, ऊपरती तावडो छ। वा, वा। तू दारू मत पी। हा नी। दारू पीती तो चक्कर आ जा, तार जीवेर हानी वे जा। हा। वो मुंडागेती सच के जो पिऊ म। हा। वा। मरू मार मार मरू, मग तार घरती लेन मररो छू। पण ये लागलो विचार कोनी कररो। करतानी सच केरे छा। ये जन्म। कोनी काई? संत के लागे की एका एका जन्माला कोटी कोटी फेरा। हा, मग लागे थारा मानवाचा। आज मनक्यारो जन्म छ। वा, वा। मनक्यारो जीवन छ करतानी। काई रे? या भला पब्लिक आन बेटे छ। हा नी। ई भगवानेर भजन वेरे छ का? का? असो सुंदर देह मळो छ, जीव मळो छ। करतानी। जेर याडी बाप। हा। पुण्यवान छ, वोर बेटी बेटा भाग्यवान छ। ये भी। आपण सारी जाग कार्यक्रम आहे। हा। वर्ष उत्तर कार्यक्रम किदे। वा, वा। वास्तु शांती पर कार्यक्रम किदे। हा। भोग भंडारा पर कार्यक्रम किदे। हा नी। पण विवाह सोहळा पर पहिली बार। आज पहिली बार मळो छ। जेर याडी बाप। हा नी। पुण्यवान छ, जेर पोटी आसे भाग्यवान बेटी बेटा। वा, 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 वा। करतानी भाग्य। हा। रमायण आरोच। हा नी। कहा की जन्म असो भाग्य मळो। मळो, मळो करतानी। कारण संत के लागे। काई रे? जन्म हिरा सो जन्म मळो आपणेन। वा, वा। संत के लागे, ये तीन बात छ। काई? तीन बात जर हातेमेती चलेगी। चलेगी, काई, काई? तो परण होटो आये नी। छेनी। पहिलीच बात। काई? मुंडेमेती शब्द चलगो, होटो भरेवाळो छे। आयेनी। दुसरी बात। काई? हिरेमेती कबान निकळगो। निकळगी, होटो आयेनी। आणि तिसरी बात। काई? ये शरीरमेती आत्मा चलेगो तो होटो भरे। होटो आयेवाळो छेनी म्हणा। पछ येन रोकेर प्रयत्न करो। काई? आणि रोकाय कुकर, रुकेवाळो छेज नी। हा, हा। जन्मेन आयेवाळो जायवाळो। जायवाळो छे। येन आसो ले जाओ। कसो? तो जायेर टेमेन तांडे पर विचार पडी चाये। हा नी। की ये जीवडान जायचे आहे। हा, हा, हा। तांडेरी शोभा। वा, वा। तो तांडेरी शोभा रकाडो ई जीवडा। हा। नाही तो बस जीवन सारी जगरे सारी, सारी। काई? आपणेती ये। चार पगेरे बळद सुद्धा बंदे जको आछे। अच्छा, अच्छा। हा, जीवन जगरे आज एक एक बळदूर 3-3 कोटी रुपया किंमत वेगी। हा, हा। म्हणून किंमत का छेनी? किंमत केर छ? केर? मनक्यार छेनी। हा। गुणेर किंमत छ। वा, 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 वा। मनक्यान गुण चाये, वर किंमत छ। हा नी। तो बळद वारचक नागरे चाल रे, तर वारचक गाडी फर रे। वा, वा, वा। वसे बी बळद छ। छ, छ। आणि वसे बी नाम कराय लोक छ करतानी केवल मारे। ई जन्म। हमार नाही। गड्या मड्या काही छेनी महाराज। आणि इशारो बी छेनी भला, टायमिंग बरोबर के दीजो। तिथं आम बोलू करे टायमिंग घेऊ नी। हा नी। पवारागड रे सेवा भाया। जय गोर। हा, धन्यवाद, धन्यवाद संतोषजी महाराज। खूप अत्यंत सुंदर कार्यक्रम कीदे। ये कार्यक्रम